वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम के इस सेगमेंट में हम बात करेंगे रेमंड डेविस की, वो अमरीकी एहलकार जिसकी वजह से पाक अमरीका ताल्लुकात पे इफेक्ट होने का अंदेशा है और इसकी वजह से पाकिस्तान अमरीका के कुछ जो विजिट्स थे, कुछ हाई लेवल मीटिंग्स थी, वो भी शायद अब मुमकिन ना हो। इसमें एक सदर जरदारी का अमरीका का विजिट था जिस पे अब बहुत बड़े क्वेश्चन मार्क्स हैं कि आया ये विजिट होगा या नहीं। और पाक अमरीका ताल्लुकात रेमंड डेविस के हवाले से हमारे साथ बात करने के लिए इस्लामाबाद स्टूडियो में मौजूद हैं डॉक्टर शीरी मजारी, जो तर्जुमान है पाकिस्तान तहरीक इंसाफ की और डिफेंस और सिक्योरिटी एनालिस्ट भी हैं। डॉक्टर साहिबा, क्या अमरीका डॉलर और बंदूक की ताकत दिखा के पाकिस्तान के जुडिशल सिस्टम से एक ऐसे शख्स को निकाल के लेके जाना चाह रहा है जिसने 3 पाकिस्तानी शहरियों का कत्ल किया और उसमें मुलव्विस है? अरशद, यही लगता है, लेकिन वो जुडिशल सिस्टम के पास ही नहीं आना चाह रहे। वो तो बात की बात है, वो तो दबाव डाल के हुकूमत पे चाह रहे हैं कि हुकूमत उसको रिहा कर दे, एक कातिल को जिसकी डिप्लोमेटिक इम्यूनिटी नहीं है और ये इस्टेब्लिश हो गया, बल्कि जिसकी एक्टिविटीज़ बड़ी सस्पिशियस सी हैं। और मैं जो धमकियाँ वो दे रहे हैं हमें कि जी बायलैटरल बातचीत रुक जाएगी, जरदारी का विजिट रुक जाएगा, मैं समझती हूँ ये तो पाकिस्तानी कौम के लिए और पाकिस्तानी लीडरशिप के लिए एक अपॉर्चुनिटी है कि आप अमेरिका से अब कुछ फासला इस्टेब्लिश करें। ये मौका है हमारे लिए। अगर वो नहीं चाहते कि बायलैटरल मीटिंग्स हो तो उनको भी तो नुकसान है ना। उनकी मिलिट्री टू मिलिट्री मीटिंग्स होती हैं वॉर ऑन टेरर के हवाले से। उनके ट्रेजरी सेक्रेटरी ने आना था हम पे दबाव डालने के लिए सेल्स टैक्स के बारे में, IMF के इशू पे। तो मैं समझती हूँ ये हमारे लिए तो एक मौका है कि अगर अमेरिका पूरे ताल्लुकात अपने एक कातिल के ऊपर, कातिल की रिहाई के ऊपर बेस कर रहे हैं, तो वक्त आ गया है कि पाकिस्तान सोचे क्या ये सचमुच हमारे लिए कुछ अमेरिका के साथ ताल्लुकात कुछ फ़ायदा रखते भी हैं। डॉक्टर साहिबा, ये कहा जा रहा था पिछले 10 साल से हम सुनते हैं कि पाकिस्तान फ्रंट लाइन स्टेट है इन द वॉर अगेंस्ट टेरर, पाकिस्तान अमेरिका का स्ट्रेटेजिक एलाय है। हिलरी क्लिंटन यहाँ पे आई हैं, उन्होंने 12 ये बात की है। उससे पहले रिचर्ड हॉलब्रुक जब भी आते थे वो यही बातें करते थे कि हम पाकिस्तान को साथ लेके चलना चाहते हैं। तो एक शख्स की बेसिस पे क्या इतने फ्रेजाइल हमारे ताल्लुकात है या इसके पीछे कुछ और अवामिल भी हैं? यही तो अब वाज़ेह हो गया है कि अमेरिका के ताल्लुकात स्ट्रेटेजिक एलाय के नहीं थे, बल्कि एक इंपीरियलिस्ट या कह लें कॉलोनियल पावर की तरह थे। और जब हमने कुछ ज़रा सा इंडिपेंडेंस दिखाया और एक कातिल को अपने लॉ के तहत, जो हमारा कानून है मुल्क का, उसके तहत उसके साथ डील करने का इंटेंट दिखाया, तो अमेरिका ने दबाव शुरू कर दिया। दिस शोज कि कौन सा स्ट्रेटेजिक एलाय और फ्रंट लाइन स्टेट। और आपको पता है कितने हज़ारों पाकिस्तानियों ने अपनी जानें कुर्बान की हैं इस अमेरिका की जंग के लिए, चाहे वो ड्रोन हमलों में हो, चाहे हमारे फौजी हो। कितने लोगों ने जाने दिए, उसका कोई वो नहीं। सिर्फ ले दे के आता है कि जी एक अमेरिकन जिसने कत्ल किया है पाकिस्तानियों का, बेगुनाह पाकिस्तानियों का, उसको वो रिहाई चाहते हैं, क्योंकि वो समझते हैं कि पाकिस्तानी जान किसी काबिल ही नहीं, कोई कीमत ही नहीं पाकिस्तानी जान। इससे पाकिस्तान को नुकसानात क्या होंगे? क्योंकि काफी सारी इकोनॉमिक एड भी अमेरिका से आ रही है, मिलिट्री एड भी आ रही है। क्या अमेरिकी एड के बगैर हम लोग चल सकते हैं? अरशद, अव्वल तो मेरा नहीं ख्याल एकदम से वो बंद करेंगे, दबाव करें, क्योंकि अगर वो एड शेड बंद कर देंगे तो आप उनको सपोर्ट जो दे रहे हैं अफगानिस्तान में और जो आपकी बेसिस यूज़ कर रहे हैं, जो कंटेनर्स नेटो के जा रहे हैं, जो मिलिट्री इंटेलिजेंस शेयरिंग है, आप वो बंद कर देंगे। करनी तो चाहिए, तो फिर नुकसान किसको ज़्यादा होगा? इस वक्त अमरीका, ये छोटी सी एक वक्फा है हमारे लिए जिसमें अमरीका को हमारी ज़रूरत ज़्यादा है बनिस्बत हमें उनकी ज़रूरत ज़्यादा हो। और तीसरी बात ये कि मैं समझती हूँ वक्त आ गया है कि एड वेट का तमाशा ख़त्म करें, आप करप्शन ख़त्म करें। लूटी हुई दौलत जो हमारे सियासतदानों की और अमीर पाकिस्तानियों की बाहर पड़ी है वो वापस आए, इलीगल दौलत जो है। और क्या कहते हैं, टैक्स लोगों से आप लें, हुकूमत को साफ करें, अपने स्टेट को साफ और शफाफ करें, अपनी इंस्टीट्यूशंस को बिल्डअप करें। ये मौका है। देखिए, हर कौम में एक मौका आता है जब एक वाटर शेड आता है, तो या तो आप अपनी कुव्वत स्ट्रॉन्ग करते हैं, अपना रिजॉल्व स्ट्रॉन्ग करते हैं, अपनी डिग्निटी और सेल्फ रिस्पेक्ट रिक्लेम कर सकते हैं, या फिर आप दबाव में आके सारी उम्र के लिए अमेरिका के नीचे। क्योंकि अगर आपने दबाव में अब छोड़ा एक अमेरिकन कातिल को, तो फिर अमेरिकन फिर से नहीं कत्ल कर सकेंगे, वो तो सरेआम कत्ल करते जाएंगे।
لیکن ڈاکٹر صاحب اس پہ یہ بھی تو کہا جا رہا ہے کہ جو بارہ اسٹیٹ ڈپارٹمنٹ بھی کہہ رہے ہیں، یہاں کی ایمبیسی بھی کہہ رہی ہے کہ پاکستان انٹرنیشنل لاء کی وائلیشن کر رہا ہے اور جو وینا کنونشنز کے تحت پاکستان کی ذمہ داریاں وہ پوری نہیں کر رہا۔ ارشد، ہم نے یہ پہلے بھی پروگرام کیا ہے، وینا کنونشن ڈپلومیٹس کو اپلائی کرتی ہے۔ اس آدمی لیکن امریکن اپنی لائن سے ہٹ نہیں رہے، وہ کہہ رہے ہیں کہ وہ ہم تو تو اس ایک پہ اسٹک کر رہے ہیں۔ صاف جھوٹ میں اٹکے ہوئے اور دباؤ ڈال رہے ہیں۔ آپ نے اپنے پچھلے پروگرام میں کچھ دن پہلے ڈاکٹر صاحب ویزا دکھایا یہ وہ تھا۔ سامان ہے جو اب یہ ڈپلومیٹس یہ سامان رکھتے ہیں، مطلب آپ پاکستانی قوم بے وقوف ہے؟ پاکستانی حکمران اتنا جھوٹ بول سکتے ہیں کہ اس کو ڈپلومیٹک امیونٹی، یہ سامان جو ہے یہ ڈپلومیٹ کیری کرتا ہے؟ سوال ہی نہیں پیدا ہوتا۔ لیکن اس سے زیادہ اس کا ویزا، آپ نے تصویر بھی ویزے کی دکھائی تھی، آفیشل ویزا ہے، ڈپلومیٹک ویزا نہیں ہے۔ اب آپ اس کو ریٹرو ایکٹیولی بیک ڈیٹ کر کے ڈپلومیٹک امیونٹی اور ڈپلومیٹک ویزا نہیں ایشو کر سکتے، انلیگل ہے۔ اور تیسری چیز یہ آپ دیکھیں کہ اس کی جو ایکٹیویٹیز ہیں، کبھی وہ پشاور کاؤنسلیٹ میں کام کرتا ہے، کبھی اس کا ایک پاسپورٹ یا آئی ڈی، یہ دیکھیں یو ایس کاؤنسلر جنرل میں پشاور میں یہ کام کر رہا ہے۔ اور آپ کو پتہ ہے پشاور میں ایک واقعہ ہوا تھا جب ایک آدمی جس کا نام کریگ ڈیوس تھا، وہ اس کو ڈپورٹ کیا گیا کیونکہ وہ عجیب و غریب ایکٹیویٹیز کر رہا تھا، اور پھر واشنگٹن نے اس کو ویزا پھر سے دے دیا، ہماری ایمبیسی نے، اور وہ پھر واپس آ گیا، حالانکہ ڈپورٹ کیا گیا تھا۔ کانٹریکٹر کا بھی کارڈ ہے ان کے پاس۔ ہاں، اس وقت یہ ڈپارٹمنٹ آف ڈیفنس کے کانٹریکٹر ہیں، ہی از ناٹ اے ڈپلومیٹ۔ اب اس کو آفیشل ویزا ملا ہے۔ اس بندے کی کیا کیا روپ ہیں، کیا کیا کرتا رہا ہے، ڈاکٹر یہ صاحبہ تو سوال mystery تو ہے۔ یہ آ رہا ہے کہ اگر امریکہ کہتا ہے یہ ہمارا ڈپلومیٹ ہے اور پاکستان اس کو ایکسیپٹ نہیں کر رہا، اب اس کے آگے آپشنز کیا ہوں گی، یہ مسئلہ ریزالو کیسا ہوگا؟ امریکہ نہیں کہہ سکتا کہ وہ ڈپلومیٹ ہے، ہم نے اس کا سٹیٹس ڈٹرمن کرنا ہے۔ ہمارے فورن آفس نے ہمارے فورن آفس نے تو یہ سٹیٹس دیا ان کو، اس کو ڈپلومیٹک تو نہیں دیا ہوا۔ ایڈمنسٹریٹو اینڈ ٹیکنیکل سٹاف۔ ہاں، تو پھر اگر وہ کاؤنسلیٹ میں کام کر رہا ہے ایز ایڈمنسٹریٹو اینڈ ٹیکنیکل سٹاف، پھر تو اس کو ویسے بھی ڈپلومیٹک امیونٹی نہیں حاصل ہوتی۔ اصل بات یہ جو اس کا ویزا ہے، جو کہ جون 2010 میں ملا ہے اور 2012 تک ویلڈ ہے، اس میں لکھا ہوا ہے آفیشل ویزا، ڈپلومیٹک ویزا نہیں لکھا۔ بات سیدھی سادی ہے۔ امریکنز ایشو کو کنفیوز کر رہے ہیں، جبکہ کنفیوژن نہیں ہونی چاہیے۔ کنفیوز کر رہے ہیں، اور جو ملاقاتیں کر رہے ہیں ہمارے اعلیٰ حکام سے، جس میں جنرل کیانی کے ساتھ ہلری کلنٹن کی ملاقات ہوئی، صدر زرداری کے ساتھ امریکن ایمبیسڈر کی ہوئی، حسین حقانی کو بلا کے کم از کم 2 میٹنگ میں بہت سٹرونگ میسیجز دیے گئے، ان ساری میٹنگز میں کیا ہوا اور اس کا کیا امپیکٹ ہو سکتا ہے، اس پہ بات کریں گے ایک وقفے کے بعد۔